जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हमर यूट्यूब चैनल रोहित कुरंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं जय मां शीतला खोड़वा कोबरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी सुअर बोर्ड, जिला बालोद, छत्तीसगढ़ वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर पारिवारिक गम्मत खोड़वा ठाकुर के भाग 1। त चलो आओ संगवारी, देखथन एक गम्मत। चलो का मोहा, खोड़वा ठाकुर के, मैं ओकर मुंशी हूँ। का बर निकले मैं हा? गोदी माटी कमैया बर निकले हूँ। अब कोन जन भैया, खेते पारा जाओ, त खाली पारा जाओ, त ऊपर पारा जाओ, कोई पारा जाओ, मिलना चाहिए मोला गोदी माटी कमैया बर। चलो भैया। खेते पारा जाओ रे मैं। कस रे, इहाँ ल धर के फेंकहूँ ना, त वो डोंगरगढ़ के पहाड़ी में फेंकाबे बाबू। मैं तुहां पुजारी हूँ रे। हैं? पुजारी हूँ। मैं कहाँ आथों, कहाँ जाथों, मैं जानहूँ। त या धक्का दे। दे दे, हाथ में दे, हम धक्का रे। तेरे कहाँ के खतखुरहा। हाँ, मैं खतखुरहा हूँ। अउ जइसे कबे तइसे कथे, तेरे कहाँ के कुमड़ा मुड़ी के। हाँ, ये कुमड़ा मुड़ी के, रखिया मुड़ी के। Shut up! देखबे त कहीं ठिकाना नहीं है, परई थोथना के है। आजा चलो, आऊँ मैं। हाँ, मैं फड़ई थोथना के। चुटिया नाक। का करबे रे? का कर देबे रे? ते का करबे रे? का कर देबे? देहूँ साले थापड़ा में, चिची करबे कपड़ा में। नहीं करो भाई, नहीं लागत हे। ये आदमी ला देखथव दाई ददा हो, अइसे लागत हे गा, जानो मानो ये आदमी ला कहाँचू देखे हों, मिले हों। अउ कोई परिचय के निकल गे, बड़ा अलकरहा हो जाही, बेईमान ला दू चार लात मार पारे हों। अरे का हवा? लेकिन नहीं भैया, मन के भरम नहीं रखना है, सामने है मतलब पता करके देखना चाहिए। ए जी, ये है, ये डहरा, ये काला धरे हे जी। जो चुट्टा कहा। या। हाँ। का हो गे? ये डग समोसा हरे। हाँ। ये डग रसगुल्ला हरे। हाँ। तो हक रे? या। मोला थोड़ा डाउट है। कैसे? ये टोपी निकाल। या। ते वो किशनपुरी वाला गोविंद भैया अस का? मीत हरों रे। वाह भैया, बाप रे। बड़ा मजा आ गे रे। तेरे कहा के बने पाँव परहूँ कथों, बड़ा अलकरहा आशीर्वाद देथस। अउ धर का? नी लागे ददा, अतकी आशीर्वाद रहन दे। इधर जल्दी, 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 जल्दी। नहीं, नहीं। नहीं मारस ना? डर लागत हे मोला। कस गोविंद भैया? ओए। अतिक पान उत्ता धुर्रा आँखी मूंद के कहाँ दौड़त जात हस जी? मोला कहे भाई, हाँ, हाँ। मैं बनिहार खोजे में निकले हूँ। या। ये खुद बनिहार आदमी, हमर गांव भर के आदमी जानथे। ये काकर बर बनिहार खोजत होही? खोड़वा ठाकुर जानथस रे? हैं? खोड़वा ठाकुर ला। अरे हमर गांव खोड़वा ठाकुर कहात लागे यार। लागे। कोन नी जाने, पूरा आसपास जानथे। लागे। त का होगे? ते मैं तो ओकर मुंशी हूँ रे। अरे बाप रे। या खोड़वा ठाकुर के मुंशी हस? हाँ, हाँ। कब ले मुंशीगिरी करत हस? 5 साल हो गए मोर भाई। 5 साल हो गए भैया, हाँ। मोला पताच नहीं है यार। हाँ, का पता रहे भोकलोलो। या। गोविंद भाई, ओए। तैं जानथस यार, हाँ। मैं एकदम गरीब आदमी भैया। बिल्कुल। भाई रे, हाँ। हमन परिवार में तीन आदमी होथन भैया। कौन कौन जी? मैं और मोर दो झन दीदी मन हे गा। बढ़िया, बढ़िया। गंगा और जमुना। का कहे? गंगा और जमुना। गंगा और जमुना? हाँ। मोर नाम सरस्वती। टूरा जात के नाम सरस्वती नहीं रहा। भाई, हाँ, हाँ, हाँ। उसको सागर वागर रहा। सागर रथे, लेकिन ते सागर के एकले घर नहीं दिखस। ए, दादा। गोविंद भाई, ओए। हमन बनी भूती करके जीवन यापन करत हन गोविंद भाई। तैं कथस बनिहार खोजे निकले हूँ कहिके, मैं काम खोजे बर निकले हूँ गोविंद भाई। हाँ। अच्छा, मोर का नाम भैया, मैं काम देवा दूँ जी। ऐसे? हाँ। देख गोविंद भाई, तैं काम दूँ कहि कहत हस गा, लेकिन ये गरीब ला धोखा मत देबे भैया। गोविंद भाई, हाँ। तैं मिले हस त एक ठन बात याद आथे। कैसे जी? अरे वो समय, जे समय हम छोटे छोटे रहन ना, अच्छा, पाँचवीं छठी पढ़न के बाद। हाँ, हाँ। तो वो समय तो एक से एक गीत भजन गास जी। वो गीत भजन नहीं आए। का थे? बनवारी आथे। कैसन वाला? वो तीजन बाई वाला। तीजन बाई वाला नहीं भैया। वो तो बड़का दाई तोर मौसी डरा था। तेरी कहा के। बड़का दाई या मौसी नहीं गा। हाँ। वो तीजन बाई वाला भजन नहीं भैया। हाँ। कोई देशभक्ति गीत सुना दे या नहीं खेती किसानी संबंधित गीत सुना दे, मजा आ जाए। हाँ। सुनो भाई। हाँ भैया। क्या बात है यार, आनंद आगे। आनंद आगे। आगे बढ़। अच्छा, आगे? हाँ। आगे कदम बढ़ाए। भारत माता की जय। जय। वंदे मातरम। मातरम। भारत माता की। झंडे को सलामी दे। पीछे मुड़, पीछे मुड़। तेरे कहा के बोंदरू, झंडा फहराय ला आहे है। ये तो आगे बढ़ कहा था। तोर गाना ला आगे बढ़ाय ल कहे हूँ यार। गाना के संगवारी। त जी। अरे 26 जनवरी आय। हाँ, सपना देखत हे सभी। सपना देखत हे। आज 1 जनवरी होही, तब फिर 26 जनवरी आही। तेरे कहा के। चल गाना सुना। उल्टा पुल्टा हो गई। हाँ। गाना के मोर भाई। हाँ भाई। उसने कहा कि चल। उठो लइका बुढ़वा। का गाना ल गाथस यार? ये कैसे हो गए? एला त महूँ जानथों। का हो जानथस? ता? मोर गाना चोराबे रे चोट्टा। या। एला महूँ जानथों, चल दोनों मिलके गा लेथन। ऐसे का है? हाँ। तब मजा आ जाही। चल, चल, चल। चल उठो लइका बुढ़वा जवान गा। चल उठो लइका बुढ़वा जवान गा। हमर भारत ला सरग बनाना हे। चल उठो लइका बुढ़वा जवान गा, हमर भारत ला सरग बनाना हे। चल उठो लइका बुढ़वा जवान गा। चल उठो लइका बुढ़वा जवान गा, हमर भारत ला सरग बनाना हे। चल उठो लइका बुढ़वा जवान गा। माटी म मिलके संगी माटी ला कमाना हे। माटी म मिल के संगी, माटी म मिल जाना हे। मेहनत करबो संगी तभे रोजी पाना हे, मेहनत करबो संगी तभे रोजी पाना हे। गोविंद भाई, ये दुनिया में भगवान हमला मानव रूपी तन दे के भेजे हे ना, तो यही मानव रूपी तन में भगवान हमला एक बीता पेट दे हे यार। अब ये एक बीता पेट ला चलाए बर इंसान ला का से का करना नहीं पड़े। अरे दिन रात मेहनत करना पड़थे, तब कहीं जाके पेट हा भरथे। यही बात के रखिहव ख्याल गा। हाँ भैया, यही बात के रखिहव ख्याल गा। हमर रुदा गाँव ला सरग बनाना हे। चलो उठो लइका बूढ़वा जवान गा। भारत ला सरग बनाना हे। चलो उठो लइका बुढ़वा जवान गा। ओ लइका बुढ़वा जवान गा। हमर भारत ला सरग बनाना हे। चलो उठो लइका बुढ़वा जवान गा। जवान गा। जवान गा। जवान गा। जवान गा। जवान गा। जवान गा, जवान गा, जवान गा। जवान गा, जवान गा, जवान गा। जवान गा, जवान गा, जवान गा। वाह भैया, हाँ। तोर गाना बड़ मजा आ गे यार। अच्छा। गोविंद भाई, मोला तो तोला छोड़े के मन नइ करत हे यार। काबर? बहुत दिन बाद मुलाकात करे हों। मुलाकात। मुलाकात, गोविंद भाई। लेकिन मैं एक ठन बात में मजबूर हों। कैसे जी? जब मैं ये काम खोजे बर आए हों ना, त अपन दीदी मन ला बिना बतलाए आए हों। वो सही बात है। अब मोर दीदी मन मोला एक पल भी नहीं देखे ना, त भाई कहाँ चल दिस कहिके खोजे ढूंढे बर निकल। हाँ गोविंद भैया, अउ जिंदगी रही जरूर मिलबो। मिलबो संगवारी। फिलहाल जय राम। फेर सुन, वो जो काम बोले हस ना, एक गरीब ला धोखा मत देबे भाई। मैं नहीं आहूँ त नहीं आहूँ, मोर दीदी मन ला जरूर भेजूंगा। चल ठीक है। हाव, हाव, हाव। या, हमर घर ताला लगे? हमर घर तो कभी ताला नहीं लगे, मगर आज ताला लगे नजर आथे। हाँ, ये पड़ोसी घर के दरवाजा खुल्ला दिखत हे, यहीं कहीं बैठे होही का मोर दीदी मन? आवाज लगा के देखथों, ये दीदी। लगथे यार, ये पड़ोसी के घर में भी नहीं है मोर दीदी मन। रतिस तो भाई के आवाज पहचान के निकल आतिस। ऐसे तो ताला दे के कभी कहीं नहीं जाए, मगर कहाँ चल दिन आज? हाँ, हो सकथे कहीं तरिया नरवा नहाए बर गे होही का। चलिए, इही जगह में इंतजार कर लेथों। ओझा? आई कोन जनी आ ओतवा हा? मैं हा के देकर करा हावे हो दीदी, तुमन खाना पीना के तैयारी करे रहू, ऐसे कह के किहिस हे। अउ निकले हे। आई जाना पता लगा का बे? आई ये हा ना, ये लइका हा, जी रहा जाथे, जी रहा खेले भुला जाथे यार। हाँ। रहा दीदी मन हा मोर अटघा देखत रथे खाना खाए बर। ऐसे कह के घला नहीं जाने बहिनी। हाँ। तीनों झन रथन संघरा खाथन त बने लागथे। हाँ। अब वहाँ नहीं रहे त कैसे घर सुनत जाना पता लगा के आना। हाँ, ले मैं जात हूँ। हाँ। तैयारी करके रखी रहो। हाँ। आई मनोज, आई हमार का मनोज कहाँ गे होही गा? तुहार मन सन किस का का? हैं? देखे हो? मनोज, ये मनोज। या, दीदी, पाँव परत हँव। भाई। पाँव परत हँव। खुशी रह भाई। दीदी। हाँ। ये बताओ, तुमन दोनों बहिनी घर ला ताला दे के कहाँ गे रहे हो? आई हमला किहिस गा? हाँ। आई, हमन ना भाई, ताला दे के झउहा रापा ला धर के काम पता करे बर गे रहेन भाई। काम पता करे बर? हाँ। या झउहा रापा लेके काम पता करे बर गे रहे हो दीदी? हाँ भाई। तुमला तो काम मिल गिस होही ना? वाह भाई, हमला के हे, हमला काम नहीं मिलिस भाई। काम नहीं मिलिस? हाँ। दीदी, तुमन झउहा रापा लेके काम पता करे बर गे, ओकर बाद भी काम नहीं मिलिस। हाँ भाई। दीदी, ये तोर भाई तोर से एक ठन बहुत बड़ी गलती कर डालिस दीदी। भाई, ऐसे का गलती कर डारे भाई? दीदी, हाँ। मैं ना तुमला बिना बताए काम खोजे बर कहीं गे रहे हूँ दीदी। आई, तोला अतिक संसो होगे भाई? ये दीदी मन के रहत ले काम पता करे गे रहे हो कथस भाई? हाँ दीदी। भाई, एक दिन तोला घाम में निकाले नहीं हन भाई, अउ ते काम खोजे बर गे हो कथस भाई? दीदी, मोला अभी नादान समझथस का? अब तो मैं जवान हो गेंव ना, अब मैं मेहनत कर सकथों ना दीदी। हाँ। दीदी, अब मैं काम पता करे गेंव ना, त मोला काम मिल गे हे दीदी। आई, तोला काम मिल गे भाई? हाँ। काकर घर मिले भाई? दीदी, काकर घर करके बोलथस, वो इंसान ला कोन नहीं जाने दीदी। हाँ। ये हमर गांव के सबसे बड़े दाऊ, सबसे बड़े ठाकुर, जेन ला खोड़वा ठाकुर बोलथे दीदी। हाँ भाई। ओकर घर में काम मिले हे, अउ वो खोड़वा ठाकुर के घर में ना, ये हमर गांव के जतिक गरीब अउ बेरोजगार आदमी हे, हाँ। आसपास के जतिक गरीब बेरोजगार आदमी हे, सब खोड़वा ठाकुर के घर काम करके जीवन यापन करत हे दीदी। हाँ। हाँ, अब वो खोड़वा ठाकुर के घर में ना रोजाना सैकड़ों की संख्या में काम करने वाला आदमी। हाँ। आज पहला दिन हे, हम दोनों कोई ला तो नहीं देखे। एक काम करथन दीदी, हाँ। चल ते धर झउहा ला, हाँ। मैं धरथों रापा ला, हाँ। चल जाथन काम मा। आई, तुमन कैसे करथो गा? दीदी, हाँ। हमन तो काम करे बर जाथन दीदी। आई, काम करे बर जात हो? हाँ। तब मोर बात ला सुन ले ले भाई। का बात दीदी? आज के दिन ला ते कैसे भुला गेस भाई? आज के दिन? हाँ। आज के दिन? हाँ भाई। आज के दिन छोड़ ना दीदी, आहूँ तब बताबे। रुक ना भाई, आज तो हमर परब के त्योहार हे भाई। आज परब के त्योहार हे? हाँ। दीदी, ऐसे कौन से त्योहार हे जेला ये गरीब नहीं जानत हे दीदी? भाई। हाँ। ते नहीं जानत हस भाई? हाँ दीदी। भाई, आज तो रक्षाबंधन के त्योहार हे भाई। आज रक्षाबंधन हे दीदी। हाँ भाई। देख तो, आज ये गरीब ला तीज त्योहार के बारे में ख्याल नहीं हे दीदी। हाँ। हमला तो मात्र एक ही चीज के बारे में ख्याल रथे। हाँ। कि भगवान, हमला आज के लिए काम मिल गे तो मिल गे, हाँ। लेकिन कल के लिए काम मिलही कि नहीं, एकर बारे में चिंता फिकर रथे दीदी। हाँ भाई। तैं बोलथस आज रक्षाबंधन हे करके। हाँ। मैं तो किस्मत वाला हूँ दीदी। हाँ। जो कि दो दो झन दीदी मन ला पाए हों। हाँ भाई। अउ दो दो झन दीदी मन के रहत ले ये तोर छोटे भाई के कलाई काबर सूना पड़े रहे। हाँ। एला रक्षा सूत्र से सजा देव दीदी। हाँ भाई। भाई मनोज। हाँ दीदी। आज कति खुशी के दिन हे भाई। आज तो बहुत खुशी के दिन हे दीदी। हाँ भाई। हाँ। सुनत हस भाई? हाँ। ये राखी के बंधना, छूटे झन गा मोरे भाई। जनम जनम के नाता छूटे झन गा मोरे भाई। जनम जनम के नाता छूटे झन गा मोर भाई। ये राखी के बंधना छूटे झन गा भाई, जनम जनम के नाता छूटे झन गा मोर भाई। जनम जनम के नाता छूटे झन गा मोर भाई। साल के एक दिन भाई आथे राखी के तिहार। जियत मरत ले भैया छूटे झन भाई बहन के प्यार। साल के एक दिन भाई आथे राखी के तिहार। जियत मरत ले भैया छूटे झन भाई बहन के प्यार। ये राखी के बंधना छूटे झन गा भैया, जनम जनम के नाता छूटे झन गा मोर भाई। जनम जनम के नाता छूटे झन गा मोर भाई। जनम जनम के नाता टूटे झन गा मोर भाई। जनम जनम के नाता छूटे झन गा मोर भाई। बाप रे, बाप रे दीदी। खुशी भाई। दीदी। हाँ। देख, आज कितना खुशी के दिन हे दीदी। हाँ। साल में एक बार आने वाला रक्षाबंधन त्योहार। हाँ भाई। भाई बहन के लिए सबसे बड़े त्योहार होथे दीदी। हाँ। आज देख, हम अतका बड़े त्योहार ला मना नहीं पाए रहतेन। हाँ। किस्मत, आज तोला मालूम रहिस तो आज ये त्योहार ला मना लेन दीदी। हाँ भाई। दीदी, अही रक्षाबंधन त्योहार के दिन ना दीदी, हाँ। जेन बहिनी के पास भाई नहीं रहय, वो भाई के लिए रोथे दीदी। हाँ। यही रक्षाबंधन त्योहार के दिन ना दीदी, हाँ। जेन भाई के पास बहन नहीं रहय, वो बहन के लिए रोथे वो। हाँ भाई। दीदी, मैं तो किस्मत वाला हूँ, दो दो झन दीदी मन ला पाए हूँ। हाँ भाई। दीदी, हाँ। मैं मन में एक ठन बात रखे हूँ दीदी। हाँ। हाँ। भाई, ती मन में अइसे ती का बात ले रखेस भाई? भाई, ती खुल्ला दिल से बताबे भाई, तब हमला जानकारी होही भाई। बता दे भाई। दीदी। हाँ। ये बात ला आज ही नहीं सोचे हूँ दीदी। हाँ। ये बात ला बहुत दिन से सोच के रखे हूँ। हाँ। लेकिन जब भी ये बात ला अपन दीदी मन ला बतलाहूँ करके सोचथों ना, हाँ। ये तोर छोटे भाई के मुंह से आवाज नहीं निकले दीदी। हाँ। हाँ, मगर आज ये तोर भाई ये बात ला बतला के रही दीदी। हाँ। दीदी, ये बात काकरो घर के झगरा लड़ई के बात नो हे ना, चारी चुगली के बात नो हे दीदी। हाँ भाई। ये बात तो यही हमर गरीब घर के बात हरे दीदी। हाँ भाई। मैं हमेशा मन में मनन करत रथों, भगवान ला गोहार करत रथों। हाँ। कथों कि हे भगवान, हम ऐसे कौन से जनम में कौन से पाप करे हन भगवान, हाँ। जो कि हमला ये जनम में अतना भुगतना पड़ जावत हे। हाँ। एक दिन अगर कमाए बर नहीं जान तो एक पहर भोजन नसीब होथे, एक पहर भोजन नसीब नहीं होय दीदी। हमर मन की स्थिति परिस्थिति कैसे में सुधरही भगवान, ऐसे कहि के हमेशा मन में मनन करत रथों, गोहार करत रथों दीदी। हाँ। यही बात ला एक दिन गोहार करत रहे हों तो अचानक मोर मन में ये बात ख्याल आ गे। का बात के भाई? ये बात के ख्याल आइस कि हमर जैसे गांव में और गरीब भाई मन हे। हाँ। वो मन परदेस में जाथे, बड़े बड़े कंपनी में काम करथे, एक साथ रोजी मजदूरी ला लाथे। हाँ। अउ अपन घर की स्थिति परिस्थिति ला सुधारथे दीदी। असने आज ये तोर गरीब भाई हा परदेस जाना चाहत दीदी। भाई मनोज, ते कैसे सोच लेस भाई? ए दीदी मन तोला परदेस भेज दिही कहिके भाई? भाई, आज तक से हम तोला अपन आँखी ले दूरिया नहीं करेन भाई। हमन तोला परदेस जान नहीं देन भाई। मोला कब तक के लाड प्यार में बांध के रखहू दीदी? हाँ। दीदी, अब तो मैं जवान हो गे हंव, अब मैं मेहनत कर सकथंव ना दीदी? हाँ। दीदी, घर के स्थिति सुधारना हे त अपन गरीब भाई ला परदेस भेजे बर पड़ही दीदी। भाई मनोज, बचपन ले दाई गुजर गे, ददा गुजर गे भाई। हाँ। ए बहिनी मन महतारी बन के तोला पाले पोसे हन भाई। हाँ दीदी। हमन तोला परदेस जान नइ देन भाई। परदेस जान नइ देन, नइ देन करके बोलथस। कथे ना, इंसान ये दुनिया में जन्म लेके आथे ना दीदी, हाँ। तो इंसान ला भगवान एक बीता पेट दे हे, अउ वो पेट ला चलाए बर इंसान ला का से का करना नइ पड़े, दिन रात मेहनत करना पड़थे दीदी। हाँ भाई। तब कहीं जाके ये पेट ह भरथे। हाँ। कथे ना, ये दुनिया में इंसान आथे ना, तो इंसान ला जिंदगी जिए बर चाहिए तो मात्र तीन चीज चाहिए दीदी, मात्र तीन चीज। भाई, वो तीन चीज का हे भाई? वो तीन चीज हे रोटी, कपड़ा और मकान, बाकी कुछ नहीं चाहिए इंसान ला। हाँ भाई। लेकिन देखत हस, हम तो वो किस्मत के मारा इंसान हन, जो कि हमर तन में पहने बर ठीक से कपड़ा नहीं हे। हाँ। न खाए बर हमला दोनों पहर रोटी नसीब हो सकत हे। हाँ। न रहे बर कोई अच्छा से मकान हे। हाँ। दीदी, घर की स्थिति सुधारना हे त अपन गरीब भाई ला परदेस भेजे। भाई मनोज, अतिक गरीबी स्थिति रहते हुए भी भाई, तोला अतिक पढ़ाएन लिखाएन भाई, बीए बीएससी कराएन भाई। हाँ दीदी। भाई, अगर हमर करा आधा एकड़ भी जमीन रहतिस भाई, हाँ। वो जमीन ला बेच के तोला नौकरी में लगा लेतेन भाई, लेकिन तोला परदेस जान नहीं देन भाई। जिसके सर पर ममता की दुआएं हैं, किस्मत वाले वो हैं जिनकी माएँ हैं। जिस्म तो होता है पर जान नहीं होती, उनसे पूछो जिनकी माँ नहीं होती। याद तुम्हारी जब जब मुझको आती है, आती है। माँ, ओ माँ, माँ, ओ माँ। सच बात हे दीदी। हाँ भाई। अतका गरीबी स्थिति रहते एक एक रुपया ल बचा बचा के अपन गरीब भाई ल अतका पढ़ाए लिखाए। हाँ। आज ये तोर गरीब भाई कोई भी जगह नौकरी के लिए जाथे तो मात्र एक ही बात करथे, घूसखोरी और रिश्वतखोरी के। हाँ। हमर जैसे गरीब मन कहाँ घूसखोरी रिश्वतखोरी ल दे पाबो दीदी? हाँ भाई। अगर भगवान मोर किस्मत में नौकरी लिखे हे तो एक न एक दिन जरूर नौकरी लगही दीदी। हाँ भाई। लेकिन दीदी, हम गांव में रोज कमाबो, रोज लाबो, रोज खा जाबो, एक पैसा ल बचा नहीं पाबो, त हमर स्थिति कहाँ सुधरही? हाँ भाई। घर के स्थिति सुधारना हे त अपन गरीब भाई ला परदेस भेजे बर पड़ही। भाई मनोज। भाई। हाँ? ते अतिक जिद करत हस भाई। हाँ। ते जाए बर जाबे भाई। हाँ। मोरो एक ठन बात ला सुन ले भाई। का बात दीदी? अइसने भाई, आसपास के संगी जहुरिया मन जाथे भाई। हाँ। बहिरी में जाके भाई, एक से एक नशा पान में बिगड़ जाथे भाई। हाँ। मंद महुआ, बीड़ी माखुर, एक से एक कारण होथे भाई। हाँ। ये सब में बिगड़ जाथे भाई। हाँ। ते जाए बर जाबे भाई, फेर ये गंगा जमुना के सुरता ला झन भुलाबे। जिन बात ला मैं मन में नहीं सोचेंव, जिन बात ला मैं सपना में नहीं देखेंव, ते बात ला मोर सामने बोलथस दीदी। हाँ भाई। ये दुनिया में तो बचपन से लेकर अब तक अपन माँ बाप ला नहीं देखे हों दीदी। हाँ भाई। ये दुनिया में माँ कहो चाहे बाप कहो, मोर माँ बाप गंगा जमुना मन हो दीदी। चल मोला बस स्टैंड तक छोड़ आव दीदी। हाँ भाई। हाँ। सुनत हस भाई? हाँ। अवइया रक्षाबंधन में भाई। हाँ। थारी में आरती ल सजा के तोर अगोरा ल करबो भाई। हाँ। ए बहिनी मन के सुरता करके ते आ जाबे भाई। जरूर दीदी। हाँ भाई। चल दीदी। चल बहिनी, चल यार। मोर आँखों के तारा भाई। तैं हा छोड़े चले बर। मोरी आँखी के तारा भाई, तैं छोड़े चले परदेस। मोर आँखी के तारा भाई, तैं छोड़े चले परदेस। तैं हा छोड़े चले परदेस, तैं छोड़े चले परदेस, तैं हा छोड़े चले परदेस, तैं हा छोड़े चले परदेस। मोरी आँखी के तारा भाई, तैं छोड़े चले परदेस, तैं हा छोड़े चले परदेस, तैं हा छोड़े चले परदेस। भाई मनोज। दीदी। काय बहिनी, काय यार? आज घर कतिक सुन्ना सुन्ना लागत हे दीदी। हाँ। दीदी, हाँ। भाई ला आज तक के हमन अपन आँखी ले दुरिहा नइ करे रहेन दीदी। नइ करे रहेन बहिनी। हाँ दीदी। हाँ। अब सुनत हस दीदी? हाँ। भाई कहत रहिसे, खोड़वा ठाकुर घर काम खोजेंव कहिके। हाँ। ओकर मुंशी बलाए बर आवत होही। बासी पेज ला खा के जहुआ रापा ला जोर के तैयार रहे रथन दीदी। हाँ बहिनी, हाँ यार। चलो गा मोहन। महूँ निकले हँव बनिहार खोजे बर। मनोज कहत रहिसे, हमर दीदी मन हा गोदी माटी कमाथे कहिके। चलना के उनकर घर में। कोन वो? ओ घर वाली मन हा। कोन हस गा? मुंशी। अई, मुंशी भैया। ओए। ते खोड़वा ठाकुर के मुंशी हस का गा? हाँ। अई, हमला हमर भाई बताए रहिसे। हाँ। खोड़वा ठाकुर के मुंशी अही, तुमन काम में चल दू कहे रहिस भैया। सही बात हरे। त ते हमन ला काम में लेगे बर हस का गा? लेके ला हूँ। ले भैया, हाँ। हमन तोरे अगोरा म हन गा, जहुआ रापा ला जोर के, बासी पेज खा के तैयार हन गा। हाँ भैया। चलो। ले चल भैया। ले भैया, ते अगवा गा। हाँ, हाँ, चल, चल, चलो। अउ कतिक दूर हे गा? बहुत दूर हे। बने रेंगना। बने रेंगना का गा? अई, अउ कतिक दूर हे भैया? बने रेंगना। चल, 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 चल। अई, ते कइसे खड़े हो गेस गा? खड़े हूँ तब तो बताहूँ, रेंगत रेंगत थोड़ा बता दूँ। अई, त कदे खेत मन हरे गा? ये देखत हव सामने वाला। हाँ भैया, दिखत हे गा। कइसे दिखत हे? एकदम खोदरा डिपरा दिखत हे गा। डिपरा डिपरा हे। हाँ भैया। गड्ढा गड्ढा हे। अई, त ये डिपरा के माटी ला, हाँ। ओ गड्ढा मन में डालबो। डालना हे। अउ सुनत हस भैया, हाँ। मैं अउ मोर दीदी ना, ए माटी ल कोड़ के ओ गड्ढा में डालबो। डालहूँ। अउ ते चालत रहिबे भैया। चालहूँ। हाँ भैया। अउ सुनत हस भैया, हाँ। अई धर ले रे कुदारी गा किसान, अई धर ले रे कुदारी गा किसान, आज डिपरा ला खन के डबरा पाट देबो ना, आज डिपरा ला खन के डबरा पाट देबो। धर ले रे कोदारी गा किसान, धर ले रे कोदारी गा किसान। आज डिपरा ला खन के डबरा पाट देबो ना, आज डिपरा ला खन के डबरा पाट देबो ना। जय हो। ला खन के डबरा पाट देबो ना, आज डिपरा ला खन के डबरा पाट देबो ना, आज डिपरा ला खन के डबरा पाट देबो ना, आज डिपरा ला खन के डबरा पाट देबो ना, आज डिपरा ला खन के डबरा पाट देबो ना। ए मुंशी भैया, ए मुंशी भैया, अई, कहाँ चल दिस गा? अई मुंशी भैया, कइसे चिटोपुट निकलत गा? का टूरी? हाँ। मैं ला तोला पूछथों। हाँ। कते कते माटी डाले हस? अई, ते चालेस त तोला पता नहीं हे गा? हाँ। अई, ते ये गड्ढा म डाले हों, हाँ। ये गड्ढा म डाले हों गा। ये गड्ढा म डाले हे? हाँ। ये गड्ढा म डाले हे? हाँ भैया। ये कइसे रीता होगे? अई, एला बाद में करबो कहिके छोड़ेन गा। अच्छा, हिसाब से जमा हस, अलग से। अलग से? हाँ। अई, काला कथस गा? अलग से जमा हस कथों। कहाँ टूरी? हाँ। ये गड्ढा म थोड़ माटी डाले हस या? अई, त कहाँ डालेंव गा? मोर ऊपर डाल। अई, तो शरम नहीं लागे? मोला मार झउवा मारत हस, सुई अउ ठोक दूं इही में। लागतिस ते काबर? लागतिस ते काबर करत हस? तहूँ सोचना चाहिए, हाँ। माटी देख के फेंकहूँ वो, मैं गड्ढा में बैठ के चालत हों कहिके निकलते। तहूँ सोचना चाहिए, कते करे हस गा माटी डालत हों कहिके। अई, मोर दिमाग नहीं पुरिस ते नहीं पुरिस भैया, तोला तो बताना चाहिए। अई, अउ वो गुड़ा गुड़ा रहिगे त बन गे, मर चीरा चीरा रहतिस त उड़ा दब के मर जाते। झउवा मारत हस तो शरम नहीं आवे? मारवा। ते सीधा चल हमर गोदी के हिसाब कर। बड़ गुस्सेल हस का हो? त हमला बड़ भूख लागत हे, जल्दी जाबो। अच्छा, त तुम्हारे हिसाब से के गोदी फेंके? हमन 7.5 गोदी फेंकेन गा। 7.5 गोदी? हाँ। ओ बाप रे, 7.5 गोदी। अच्छा, खोड़वा ठाकुर खाय पी दे, मन मोहन माछ मटन, तेकर सीधा 8.5 बना दूं। अई, ये तो हमन ला गारी खवा डारबे गा। कइसे हो? अई, 7.5 के ला 8.5 करबे त हमन ला गारी मार नहीं खवाबे गा। घूसखोरी खात में। अई, का खाबे? घूसखोरी। अउ सही बात हे भैया, सीधा ही रहिबे त पेट नहीं भरे गा। अरे। हाँ भैया, काबर? हाँ। तोरो तो ना नल्लोक लइका भैया। काकर? तोर गा। मैं अटल कुंवारा हूँ। अई, तो? अटल कुंवारा हस? हाँ। अई, त ओ दिन दुकान डहान, हाँ। तोर पाछू पाछू जात रिहिसे, चार पांच झन बधिया पीला कस, नानेच नान ते काकर लइका हे गा? मोर दीदी के वो बैठे थे कहीं। अई, तोर दीदी के? का? अई, त वो लइका मन तो तोर मुहरन में दिखे गा। त ममा बाप ना? अई, ममा बाप अस गा। आओ। अई, ओकरे सेती हरे भैया, हाँ। मैं समझत रहेंव गा, तोरेच लइका होही कहिके गा। हाँ, मोर लइका हे वो। अई। मोरेच का, मोरेच लइका हे। ले त भैया, जादा बेर ले नी गोठियान, हमन ला बड़ भूख लागत हे, बेरा घलो होवत हे। होथे, टेम होथे। हाँ, टेम होथे। 5 बजने वाला हे। हाँ, 5 बजने वाला हे। हाँ भैया। तोहर मन के अता पता नाम? मोर नाव गंगा हे अउ मोर दीदी के नाव जमुना हे गा। अच्छा। तोर नाम गंगा हे? हाँ भैया। मेरा नाम जमुना हे। हाँ। बड़े सुंदर नाम हे। हाँ भैया, त ले त भैया, हमर बनी ला बाइज्जत से घर में लाके छोड़ देबे भैया। हाँ। ले ठीक हे भैया। ले जा, ले जा, जा। हमन जावत हन भैया। हाँ। आज डिपरा ला खन के डबरा पाट देबो ना। आज डिपरा ला खन के डबरा पाट देबो ना। आज डिपरा ला खन के डबरा पाट देबो ना। आज डिपरा ला खन के डबरा पाट देबो ना। ये दे मोर काम होगे, अब चलना चाहिए खोड़वा ठाकुर। जाने हवे त नहीं हे, पता करना चाहिए। हवे जी, ओ खोड़वा ठाकुर, कहाँ मर गे हरामखोर हरे? में इतना फड़फड़ा क्यों रहा है बेटा? पहुंच गे कहत हे, मैं इहाँ के पंडरू पिला होही कहत हे मैं। अच्छा हुआ बेटा। अच्छा। कि मेरा दो सींग नहीं आया, हाँ। वरना दोनों सींगों से घायल कर डालता। हाँ, पोटा ला भोसा के क्या कुकुर कौआ खातिस। यार मुनीम। हाँ जी। थक गया हूँ बेटा। अच्छा। सबसे पहले हमारे लिए चेयर लगाओ बेटा। चेयर का होता है? चेयर बोले तो कुर्सी। हाँ, बोले तो कुर्सी। ऐसा तो मंदबुद्धि मेरा मुनीम है। तो यार मुनीम। हाँ। बताओ बेटा। अच्छा, बैठबे तब तो बताहूँ जी। हाँ, हमारे गांव हाँ। और हमारे घर का हाल चाल कैसा है? ठीक है, ठाक है जी। और जिस काम के लिए बोले थे, हाँ। वो काम करा लिए? पूरा हो गया काम, हाँ। कितने गोदी कुड़वाए मुनीम? 7.5 है, भुला गे, 8.5। 8.5। हाँ। गोदी कितने दिनों में? एक दिनों में। एक दिनों में? हाँ। और 8.5 गोदी? हाँ जी। वो लेडीज हैं कि जेंट्स बेटा? लेडीज है। लेडीज? हाँ। और एक दिनों में? एक दिनों में। 8.5 गोदी? हाँ जी। वो लेडीज खाते क्या होंगे मुनीम? तोर अस पोचहा भात ह खाते हैं, दमोर के बासी खाता है। ओहो, इसलिए इतने स्ट्रांग है मुनीम। हाँ जी। अपना हाल तो बता दिया हाँ। बेटा, लेकिन अपना हाल क्या बताएं यार? कैसे जी? अपने गांव आ रहे थे, अपने साथ एक इत्तेफाक हुआ। कैसे हुआ? हुआ क्या, जैसे अपने गांव आने के लिए बस की सीट पर बैठा, हाँ। तो अगली सीट पर दो लड़की बैठी थी। वो तो खाली रहे तो बैठबे करी ना। हाँ यार मुनीम, हाँ। जैसी बस की सीट पर बैठा, हाँ, अच्छा। उस लड़की ने मेरी तरफ देखा। अच्छा जी। तो मैंने भी उसकी तरफ देखा। हाँ। तो देखकर जरा मैंने मुस्कुरा दिया। अच्छा। तो उस लड़की ने मेरे को नकटा बोला। नकटा बोला। करम फाट गे तोर जिंदगी। हमारा दिमाग खराब हो गया मुनीम। हाँ। फिर दोबारा उस लड़की ने मेरी तरफ देखा। अच्छा। मैं देखकर और दोबारा मुस्कुरा दिया। हाँ। तो उस लड़की ने मेरे को बेशरम बोला। बेशरम बोला। करम फाट गे। पर उस लड़की को क्या पता मुनीम कैसे जी? कि हम भी रूदा गांव के छोरे हैं। छोरे हैं। अपना दिमाग खराब हो गया। अच्छा जी। फिर हम भी बोले क्या? कैसे जी? ऐ लड़की, ऐ लड़की, घमंड मत कर अपनी रूप की गहराई पर। खोड़वा ठाकुर को भी नाज है अपनी जवानी की लंबाई पर। और हटा सावन की घटा। अच्छा। और उस लड़की को छेड़ते छेड़ते आया क्या? अच्छा, छेड़े जी। अरे अपने तो जैसे तैसे, कोई आगे ना पीछे। अपने तो जैसे तैसे, कोई आगे ना पीछे। रोने वाली ना कोई रोने वाली जनाबे आली। ना कोई रोने वाली जनाबे आली, ना कोई रोने वाली। अपने तो जैसे तैसे, कोई आगे ना पीछे। अपने तो जैसे पीछे, कोई आगे ना पीछे। रोने वाले ना कोई रोने वाले जनाबे आले, ना कोई रोने वाले जनाबे आले, ना कोई रोने वाले। बस रे मुनीम, उस लड़की को इतना ही छेड़ा था, बस स्टॉप आ गया। अच्छा जी। मुनीम, बैठिए। बड़ी दिनों के बाद आया हूँ बेटा। तो यार मुनीम, अच्छा जी। थका थका सा लग रहा है। लागत हे महूँ ला। आज त्योहार भी मनाए हैं। हाँ। तो यार, कैसे जी? मैं सोचता हूँ थोड़ा बहुत खाने पीने का इंतजाम हो जाए। ये बात। काम इतना था मुनीम, हाँ। कि उधर खाने पीने का इंतजाम नहीं बना यार। सही बात है, बिजी रहते हैं। समय ही नहीं मिला, हाँ। इतना व्यस्त था। तो यार हम चाहते हैं कैसे जी? कि बेटा आज थोड़ा थका थका सा लग रहा है, हाँ। थोड़ा पिएंगे, हाँ। तो नींद और आराम अच्छा आ जाएगा। वाह, वाह। तो एक काम करना यार मुनीम, जी? एक बाटल लेकर आना। ये बात। लेकिन एमडी लेकर आना बेटा। एमडी मतलब? एमडी बोले तो महुआ दारू। ये बात। मैं तो जो छुट्टा हूँ। दारू का तो जुगाड़ हो जाएगा हाँ। मुनीम, लेकिन यार खाएंगे क्या? अच्छा। तो यार मुनीम, हाँ। दारू का तो जुगाड़ हो जाएगा, हो जाएगा। लेकिन यार खाएंगे क्या? का खाएंगे? तोला फिकर, मैं नाम देथों ना अभी। क्या खाएंगे? बॉयलर खाएंगे। हाँ, हाँ। फॉरेन खाएंगे। अच्छा। ककरेल खाएंगे और का खाएंगे? क्या फारन बारल और ककरेल खाएगा मैं? हाँ। हम भी आदिवासी खोड़वा ठाकुर हैं। बात जी। एक काम करना बेटा। अच्छा जी। 12 नंबर लेकर आना। 12 नंबर? 12 नंबर बोले तो सुअर का चमड़ी। समझ गया। हाँ, लेकिन ऐसा मोटा पीस लाना कि इधर से चाबूं, अच्छा जी। तो रसा इधर से बहना चाहिए। इसका भी इंतजाम हो जाएगा मुनीम। लेकिन अब यार बनाएगा कौन? कौन बनाएगा? वो तो मैं बना रहे हूँ, कढ़ी कढ़ी पूरा रब गए हैं। अगली बार पूरा सब्जी खराब कर जाता है मुनीम। एक काम करना यार, अच्छा जी। गांव की तरफ जाना, हाँ। अगर कोई मिल जाए खाना बनाने वाले, अच्छा जी। तो उसे साथ में लेकर आना। ये बात। और जिसका रोजी पानी है ना मुनीम, हाँ। उसे हम साथ ही साथ देंगे बेटा। ये बात। अगली बार कौन आया था? हाँ। उसका नाम क्या है? गंगा है। वो श्यामलाल। श्यामलाल। हाँ, उस श्यामलाल को लाना। अच्छा। चिकन अच्छा बनाता है वो। हाँ, वो बनाते हैं। तो यार मुनीम, हाँ। जल्दी से आना, कहीं पीकर उलंड न जाना। नहीं उड़ो, तुरंत करके लानू जी। जाइए यार मुनीम। हाँ। जल्दी से आना। हाँ। अपना तो मुनीम गया अपने दारू लाने, बंदे बचा घर पर अकेला। पर don't worry, मैं हूं ना। उस बस वाली लड़की की यादों में फिर दोबारा कहना चाहूंगा, अजी कहते हैं क्या, अजी लोग तुझे धरती तो मुझे आसमान कहते हैं। अजी लोग तुझे धरती तो मुझे आसमान कहते हैं। तेरा मेरा मिलन हो नहीं सकती लड़की, क्योंकि लोग तुझे ऐश्वर्या तो मुझे सलमान कहते हैं। और कहते हैं क्या, अरे अपन होके तैं छोड़े मोला। अरे अपन होके तैं छोड़े मोला, पाते वकील बतातेंव तोला। अपन होके तैं छोड़े मोला, पाते वकील बतातेंव तोला। टूरी लबरी वो दगा दे के मारे बीच खार मा। टूरी लबरी वो दगा दे के मारे बीच खार मा। बिना बोले तोला बोलंव नहीं, बने हवे तोला छोड़ंव नहीं। हिरनी फंसे जैसे जाल मा, कीरा परे तोरे चाल मा। बिना बोले तोला बोलंव नहीं, बने हवे तोला छोड़ंव नहीं। हिरनी फंसे जैसे जाल मा, कीरा परे तोरे चाल मा। टूरी लबरी वो दगा दे के मारे बीच। टूरी लबरी वो दगा दे के मारे बीच खार मा। अपन होके तैं छोड़े मोला, पाते वकील बतातेंव तोला। अपन होके तैं छोड़े मोला, पाते वकील बतातेंव तोला। टूरी लबरी वो दगा दे के मारे बीच खार मा। टूरी लबरी वो दगा दे के मारे बीच खार मा। अरे, एमडी दारू। आतिक ला खोड़वा ठाकुर के लेग जाहूँ, फड़फड़ा के उड़ जाही, तेकर महूँ पियहूँ। टूरी लबरी वो, बाटल के मन ला ढारत हूँ। जय भवानी। बाबा। क्या माल है यार, टकाटक है। अच्छा, पर हमन काला मानथन, बूढ़ा देव को, बूढ़ा देव को तरफ जाए, तेकर मुहूढ़ा लीले जाए। जय भगवान बूढ़ा देव, तब ले नशा धरे। काके करवा, करवा लागे। बरोबर पास यारी तैसे बना नहीं का तो। तभी लागे हे टमाटर, टमाटर। पी ले, पी ले, ओ मोर राजा, पी ले, पी ले, ओ मोर जान। अरे यार की है यार निभाने, यार की है यार निभाने। पी ले, पी ले, ए मोर राजा, पी ले, पी ले, ओ मोर जाने। पी ले, पी ले, ए मोर खोरवा ठाकुर, पी ले, पी ले। हाँ मुनि, हाँ जी। बहुत इंतजार करा यार। हाँ। क्या करोगे मुनि? हाँ। शराब ही ऐसी चीज है। सही बात है। अगर किसी इंसान को शराब के लिए भेजो, अगर 10 मिनट का आने वाला, अगर 10 मिनट और लेट कर दे, हाँ। तो ऐसा लगता है साला आधा घंटा लेट कर दिया। लेकिन हम भी आदिवासी खोड़वा ठाकुर हैं मुनि। जी, जी, जी। जब तक अपने देवी देवताओं को देते नहीं, तब तक खोड़वा ठाकुर शराब को मुंह से लगाता भी नहीं। जय बुढ़हा देव। वाह रे बुढ़हा देव। पी लो बेटा, हाँ। मेरा मुंह मुनि मुंह। तेरा छो। थोड़ा थोड़ा पियेंगे यार मुनि। अच्छा। ज्यादा पियेंगे तो नशा हो जाएगा। बूंद बूंद पीना चाहिए, तब घड़ा भरते हैं। लेकिन शराब पीने से पहले हाँ जी। शराब पीने वाले दोस्तों से जरा कह दूं हाँ। कि जब भी शराब पीना दोस्तों, तो जरा सोच समझ कर पीना, वरना ये शराब ऐसा हाल करता है उस कुत्ते की तरह, जिस कुत्ते का कोई माई ना बाप होता है। सही बात है। इसलिए खोड़वा ठाकुर जब भी शराब पीता है, हाँ। तो हमेशा सोच समझ कर पीता है। चाहिए। चीयर्स। चीयर्स। यार मुनि, हाँ। तो जब भी लाता है ना, हाँ, अच्छा जी। हमेशा अच्छा माल लाता है यार। कड़क माल। एक ही घूंट गया, हाँ, अच्छा। तो कुछ कुछ होने सा लगा। अच्छा जी। अगर पूरी बोतल चली जाए, हाँ। तो मेरा क्या होगा? का होगा? पचो सकबे ला। इज्जतदार खोड़वा ठाकुर है मुनि। हाँ। घर पे सो जाएंगे, नशा हो गया तो। सही बात है। लेकिन यार मुनि, हाँ। अपन को जब भी नशा होता है ना, अच्छा जी। तो मन में गाना गाने का मन करता है। गाए मुनि? हाँ। तो सुनिए यार। हाँ, सुनात हूँ जी। क्या कहते हैं यार? अजी लाल लाल तोर गाल दिखे, ये अलग रंग तोर चाल वो। बिखर नागिन सही दिखथस मोर रानी, चेहरा तोरे कमाल। अरे क्या कहते हैं मुनि? हाँ। आ रानी सपना सताही आधी रात मा, आ रानी सपना सताही आधी रात मा, सुरता कर ले। हो रानी सपना सताही आधी रात मा, सुरता कर लेबे मो। रानी सपना सताही आधी रात मा, सुरता कर लेबे मोर, सुरता कर लेबे मोर, सुरता कर लेबे मोर, सुरता कर लेबे मोर, सुरता कर लेबे मोर। अखन के जो चूरी तोरे हाथ मा, आ बिंदिया सजाहूं तोरे माथ मा। सिर्फ मोर नाम के। रानी सपना सताही आधी रात मा, सुरता कर लेबे मोर। रानी सपना सताही आधी रात मा, सुरता कर लेबे मोर। आधी रात मा सुरता कर लेबे मोर। रानी सपना सताही आधी रात मा, सुरता कर लेबे मोर। यार मुनि। हाँ जी। और नशा हो गया। सही बात तो है। खाना नहीं खा पाएंगे। हाँ। यार, खाना का व्यवस्था लगाओ यार। लगात हूँ, बुलाओ। बैठिए। बुलाओ श्यामलाल को। अच्छा। कहाँ गए वो श्यामलाल? हाँ, बुलात हूँ। कहाँ हो? ओ गंगा। हवस वो। क्यों रे मुनीम? हाँ? खाना तैयार नहीं हुआ क्या? नहीं, तैयार होथे अभी। हवस वो। अई, मुंशी भैया, आज तो बड़ जल्दी बुलाए लागिस गा। आज वो? हाँ। आज खेत जाना नहीं है। अई, तो कैसे करबो भैया? तिहार मनात हन आज। अई। बस ये काम करना है। हाँ। घर के साफ सफाई करना है अउ खाना बना के देना है। अई, ले बन जाही भैया। बन जाही ना? हाँ। चिकन मटन बनथे बनाए? हाँ, बना देबो भैया। काला कथे? लेन बता देन गा। 12 नंबर। ले ठीक है भैया, बना देबो। आथे ना? हाँ भैया। चल, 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 घर। ले चल भैया। आगे जी। कौन आ गया? खाना बनाने वाली। खाना बनाने वाली आ गई। कहाँ गई? तो सामने में। नमस्ते दाऊ जी। ओ, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। दूसरा क्या समझते हैं? अरे, जुल्फा घनी घटा है क्या और सागर जैसे आंखों वाली, ये तो बता, तेरा नाम है क्या? दाऊ जी, मोर नाव के दाऊ जी, मोर नाव तो गंगा है दाऊ जी। नाइस नेम, बहुत सुंदर नाम है गंगा। जैसी दिखती हो बस वैसी सुशील हो गंगा। क्यों गंगा, तुम्हारी शादी हो गई? दाऊ जी, मोर तो शादी नहीं होय हे दाऊ जी। तुम्हारे परिवार में कितने लोग रहते हो गंगा? हमन तीन लोग रहिथन दाऊ जी। कौन कौन रहते हो गंगा? दो बहन हन, एक भाई है दाऊ जी। क्या क्या काम करते हो तीनों? दाऊ जी, सब बनी करके अपन जीवन ला बिताथन दाऊ जी। और तुम्हारा भाई? भाई परदेस गिस हे दाऊ जी, काम करे बर। पैसा कमाने के लिए? हाँ दाऊ जी। क्यों गंगा, खाना बनाने आई हो? हाँ दाऊ जी। खाना बनाने आता है ना? हाँ दाऊ जी। और चिकन मटन? हाँ दाऊ जी। क्योंकि खोड़वा ठाकुर को तीखा और मसालेदार पसंद है गंगा। ठीक है दाऊ जी। क्यों गंगा, तुम भी हमारी तरह पैसा कमाना चाहोगी? तुम्हारी गरीबी हट जाएगी गंगा, तुम्हारा हर दुख तुमको सहयोग मिलेगा, इतना सहयोग मिलेगा, पैसों के पीछे तुम दुख भूल जाओगी गंगा। क्यों दाऊ जी, ये दुनिया में पैसा कमाना कौन नहीं चाहे दाऊ जी? बड़े आदमी बनना कौन नहीं चाहे दाऊ जी? बहुत अच्छी सोच रखती हो गंगा कि तुम भी बड़े आदमी बनने का। हर इंसान आज की डेट में यही सोचता है कि एक माह की रोजी को एक सप्ताह में पाऊं और एक सप्ताह की रोजी को एक दिन में पाऊं। हाँ दाऊ जी। पर क्या करोगी गंगा, लोग जितना सोचते हैं पैसा कमाना आसान है, उतना आसान नहीं है गंगा। लेकिन पैसा कमाना तुम्हारे लिए बहुत आसान होगा गंगा। वो कैसे दाऊ जी? अगर तुम मेरी एक बात मान जाओ। का बात है दाऊ जी? बात यह है गंगा कि मैं चाहता हूँ कि आज की शाम तुम हमारे साथ बिताओ। दाऊ जी, तुमन बोलना का चाहत हो दाऊ जी? तुम्हारी बात मोला समझ में नहीं आई दाऊ जी, मोला ठीक से बताओ ना दाऊ जी। यही कहना चाहता हूँ गंगा कि आज की शाम तुम हमारे साथ गुजारो। दाऊ जी, तुमन सोचत हो उस टाइप से लड़की मैं नहीं हूँ दाऊ जी, ये काम मोर से नहीं हो सके दाऊ जी। अरे हमसे मिलके रहोगी गंगा। अरे इतना पैसा दूंगा, इतना पैसा दूंगा, तुम्हें सर से लेके पांव तक ऐसे पुतलियों की तरह सजाऊंगा कि जब इन गांव की गलियों में से गुजरोगी तो लोग देखकर कहेंगे, वो देखो जा रही है खोड़वा ठाकुर की नौकरानी। दाऊ जी, ये गंगा ऐसी वैसी लड़की नो हे दाऊ जी, जो चंद पैसा बर अपन इज्जत ला बेच दिही दाऊ जी। ये काम मोर से नहीं हो सके दाऊ जी। कौन सी ऐसी वैसी लड़की की बात करती हो गंगा? अरे सर झुका के चलने से हर लड़की शरीफ नहीं होता, और खादी वर्दी टोपी लगा लेने से कोई मर्द महात्मा गांधी नहीं बन जाता। दाऊ जी, तुमन ला तो दुनिया में एक से एक लड़की मिल जाही दाऊ जी, तुमन मोर असन गरीबिन के कार पीछे पड़थो दाऊ जी, तुमन मोला छोड़ देव दाऊ जी, मोला जान देव दाऊ जी। सच कहती है गंगा, मुझे इस दुनिया में एक से एक टॉपोटॉप और मॉडल लड़कियां मिल सकता है, पर कहते हैं ना, जब दिल गधी पे आए तो परी क्या चीज है। दाऊ जी, का तुमन तुंहर माँ बहन नहीं हे का दाऊ जी, जो अकेली लड़की देख के अपन नियत ला छोटे करत हो दाऊ जी? माँ, बहन, अरे मेरी तो माँ है ना बहन, और ना कोई औरत। मैं तो रंडुआ हूँ रे, रंडुआ। दाऊ जी, तुंहर असन दाऊ ला ये बात शोभा नहीं दे दाऊ जी। तुमन मोला छोड़ देव दाऊ जी, मोला जान देव दाऊ जी। अरे हम ही जैसे के लोगों को तो शोभा देता है गंगा, वरना इन छोटे मोटे कीड़े मकोड़ों में इतनी ताकत कहाँ कि किसी की दामन को भी छू सके। दाऊ जी, तुंहर से 10 अंगरी की विनती हे दाऊ जी, तुमन मोला छोड़ देव दाऊ जी, मोला जान देव दाऊ जी। अभी छोड़ दे ना, का किचिर किचिर लगे, जान दे बेचारी ला। सच बोलता है, माने बहुत अच्छी बात बोलता है। लगता है शराब पीकर मेरा ही दिमाग खिसक गया। चली जाओ। चले जाओ। चली जाओ। रास्ता दिखा दो, चले जाओ। इधर रास्ता, इधर। ए बड़े! बाहर का दरवाजा तो लगाना बेटा। नहीं तो चले जाओ कहाथे। गंगा, आज तक खोड़वा ठाकुर ने जिस जिसको चाहा है, उस उसको पाया है, और जिसे ना पाया, उसके जिंदगी से टकराया है। दाऊ जी, मोर दीदी मोर रास्ता देखत होही दाऊ जी, मोला जान देव दाऊ जी, मोला छोड़ देव दाऊ जी। अब भी वक्त है गंगा, लाइन पर आने का, लाइन पर। अगर खोड़वा ठाकुर लाइन पर आ गया ना, तो अच्छा अच्छा ट्रांसफार्मर ही उड़ा देता है रे। वाह दाऊ जी, मैं तो तुमन ला अच्छा इंसान समझत रहेंव दाऊ जी, गरीब मन के सेवक समझत रहेंव दाऊ जी, लेकिन तुमन तो एक नंबर के कुत्ता निकलेव दाऊ जी। अरे, शराब पीने के बाद तो मैं इस गांव का बहुत बड़ा कुत्ता हूँ। हकीकत का कुत्ता काट दे तो 14 इंजेक्शन लगता है, और मेरे जैसा कुत्ता काट दे तो पूरी लाइफ भोंक भोंक के मरता है। वाह दाऊ जी, तुमन तो एक नंबर के बेशरम अउ कमीना भी हो दाऊ जी। अरे, मैं तो वो बेशरम हूँ, अगर मुझे गांव की कोई भी गली या चौराहे पर लेकर फेंकोगी ना, मैं वहीं जग जाऊंगा रे। दाऊ जी, सोना चांदी पैसा कौड़ी के बात करे ना दाऊ जी, ये सोना चांदी पैसा कौड़ी तो तुही मन ला मुबारक हो दाऊ जी। अइसन सोना में तो ये गंगा थूकथे दाऊ जी, थू थू। और ऐसे थूके हुए को तो खोड़वा ठाकुर चाटता है गंगा। अगर तू सोच रही होगी गंगा कि यहाँ तुझे कोई बचाने आएगा, तो ये तेरे लाइफ का सबसे बड़ा भूल होगा। अब भी वक्त है गंगा, अगर मेरे शरणों पे आओगे तो जिंदगी है, वरना चारों तरफ मौत है रे, मौत। हे माँ शारदे, हे माँ, मोर पुकार ल ते सुन ले माँ। माँ, ए गंगा के पुकार ल ते सुन ले माँ, मोर लाज ल बचा ले माँ। माँ, आ जा माँ। मत बुला माँ को, बहुत डर लगता है मुझे माँ से, मुझे बहुत डर लगता है भगवान से। मत बुला माँ को, बहुत डर लगता है मुझे। पर क्या करूं? पर क्या करूं गंगा? मंदिर में जाता हूं तो पाठ पूजा कर लेता हूं, और मस्जिद में जाता हूं तो नमाज अदा कर लेता हूं। इंसान से कहीं भगवान ना बन जाऊं, इसीलिए थोड़ा सा पाप कर लेता हूं। हे माँ, हे माँ शारदे, माँ, ए पापी से मोर रक्षा कर माँ। माँ, अतना पूजा पाठ करे तेकर का रहिगे माँ? दुनिया तोला कोन बने कही माँ? आ जा माँ, मोर लाज ल बचा ले माँ। हे माँ, हे माँ शारदे, आ जा माँ, आ जा माँ शारदे। कोई नहीं आएगा गंगा, अब भी वक्त है रे। माँ, नारी के तकलीफ ला केवल नारी समझ सकथे माँ। तहूँ एक जो नारी हस माँ, आ जा माँ, मोर पुकार ला ते सुन ले माँ। हे माँ शारदे, आ जा माँ। हे मैया शारदे। मया अउ दुलार दे, हे मैया शारदे, मया अउ दुलार दे, हे मैया शारदे, मया अउ दुलार दे। बिनती हमर हे दाई, बिनती हमर हे दाई, भवसागर ले तार दे, हे मैया शारदे, मया अउ दुलार दे। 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 बिनती हमर हे दाई, बिनती हमर हे दाई, भवसागर ले तार दे। हे मैया शारदे, मया अउ दुलार दे। हे मैया शारदे, मया अउ दुलार दे। जब जब होई धर्म की हानि, जब जब होई धर्म की हानि, तब तब प्रभु ने विभिन्न रूप में अपनी लीला इस धरती पर दिखाए हैं। हे माँ, आजा माँ, आजा। बिनती हमर हे दाई, बिनती हमर हे दाई, भवसागर ले तार दे। हे मैया शारदे, मया अउ दुलार दे। हे मैया शारदे, मया अउ दुलार दे। बिनती हमर हे दाई, बिनती हमर हे दाई, भवसागर ले तार दे। हे मैया शारदे, मया अउ दुलार दे। हे मैया शारदे, मया अउ दुलार दे। आ, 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 ओ, आ, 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 ओ, आ, आ, ओ, आ, ओ, बिनती हमर हे दाई, बिनती हमर हे दाई, भवसागर ले तार दे। हे मैया शारदे, मया अउ दुलार दे। हे मैया शारदे, मया अउ दुलार दे। हे मैया शारदे, मया अउ दुलार के। ए मैया शारदे, मया अउ दुलार दे। बिनती हमर हे दाई, बिनती हमर हे दाई, भवसागर ले तार दे। हे मैया शारदे, मया अउ दुलार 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 दे। बिनती हमर हे दाई, बिनती हमर हे दाई, भवसागर ले तार दे। हे मैया शारदे, मया अउ दुलार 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 दे। बिनती हमर हे दाई, बिनती हमर हे दाई, भवसागर ले तार दे। हे मैया शारदे, मया अउ दुलार दे। हे मैया शारदे, मया अउ दुलार। कोई आया रे? देख, देख अपने मौत का तमाशा अपने आंखों से। तू ही कहीं राम है, तू ही कहीं श्याम है, तू ही कहीं राम है, तू ही कहीं श्याम है। जितने गगन में तारे, जितने गगन में तारे, सब में तेरा नाम है। तू ही कहीं राम है, तू ही कहीं श्याम है, तू ही कहीं राम है, तू ही कहीं श्याम। ओ बिनती हमर हे दाई, बिनती हमर हे दाई, भवसागर ले तार दे। हे मैया शारदे, मया अउ दुलार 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 दे। बिनती हमर हे दाई, बिनती हमर हे दाई, भवसागर ले तार दे। हे मैया शारदे, मया अउ दुलार दे। हे मैया शारदे, मया अउ दुलार दे। माँ ओ, माँ ओ, माँ ओ, माँ। माँ, माँ, माँ। तेरा रोना, ये तेरा तड़पना खोड़वा ठाकुर के दिल को बड़ा सुकून देता है। देखा, बहा दिया तेरे इज्जत को इस गांव के गलियों में। ना किसी का माँ बन सकता है, ना किसी का बहन और ना किसी का औरत। पर नारी अति सुंदरी, मत लगावो अंग। रावण के 10 शीश कटे। पर नारी के संग। अरे, वो रावण बेवकूफ था, जो श्री राम के हाथों मारा गया। मैं तो कलयुग का रावण हूँ रे, सिर्फ एक ही शीश वाला। अरे, खोड़वा ठाकुर ने 25 साल की करियर में तुम जैसे कई गंगा को बहाया हो और ना जाने कईयों को और बहाऊंगा। अरे खोड़वा ठाकुर, तुम जैसों को सिर्फ चप्पल की तरह यूज करता है। आज पहनता है तो कल फेंक देता है। लकड़ी जल कोयला भय, कोयला जल भई राख। मैं अभागिन ऐसी जली कि कोयला भई राख। अरे, जलने के बाद लकड़ी का राख भी किसी का काम आता है रे। लेकिन मैंने तुझे ऐसा जलाया कि अब तो किसी का काम भी ना आ सकेगा। ए माँ, मैंने जानबूझकर कोई पाप नहीं किया माँ। बहुत मनाया, बहुत समझाया, रिक्वेस्ट से बोला माँ, अंग्रेजी में नहीं समझा माँ। क्या मैं गलत हूँ माँ? ए माँ, मैं ऐसा क्यों हूँ? ए, तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही, मैंने सजा दी प्यार की, ऐसा क्या गुनाह किया तो लुट गए, हाँ, लुट गए। जानता है पैसों का पावर? जब इन गांव के गलियों में से गुजरता हूँ तो लोग देखकर मुझे सलाम ठोकते हैं। पता है क्यों? क्योंकि मेरे पास पैसा है रे, पैसा। जिसके पास है पैसा तो लोग पूछते हैं, बेटा तू है कैसा? कोई आया? कोई नहीं आया रे। कहते हैं ना, औरत ने जन्म दे मर्दों को और मर्दों ने उसे बाजार दिया। और जब भी चाहा मसला कुचला और जब भी चाहा धुत का? नारी नारी मत कहू, नारी नर की खान, नारी से नर होते हैं, ध्रुव प्रहलाद समान। हे मरे, क्यों रे गंगा, किसके पास जाएगा? गाँव वालों के पास। सब मेरा आदमी, पैसा फेंको, तमाशा देखो। कानून के पास जाएगा। खोड़वा ठाकुर के गिरेबान पे पहुंचने वाले कानून के लंबे हाथों को मैंने पैसों की गड्डियों से इतना छोटा कर दिया हूँ रे कि मेरे गिरेबान तो क्या, एक बार भी बात नहीं कर सकता। जा, कहीं जाकर डूब मरना, वरना गलियों में भीख मांगते फिरना। अगर मेरा बात मान लिया होता तो ये दिन, ये समय तुझे ना देखना पड़ता, गंगा। ए बड़े, ए, चुप। ए गंगा, देख तेरी माँ नहीं आई, तेरी माँ नहीं आई रे, तेरी माँ नहीं आई। चुप। ए बड़े, तो मैं चलूं? ए गंगा, तो मैं चलूं? हे, तो चलूं? हे माँ, तुमन कोन जनम के बदला ला ले हो माँ? मैं कोन जनम में का पाप करे रहेंव भगवान, जो आज ये दिन ला तुमन दिखाओ माँ? हे माँ, मैं कहाँ जाऊँ माँ? ए दुनिया में मैं कोन ला मुंह दिखाऊं माँ? ए माँ, मोर डोंगा फंसे मझधार, दाई मोला पार लगा दे वो। मैं कइसे आवंव तोर घर, दाई मोला पार लगा दे। मोर डोंगा फंसे हे मझधार, दाई मोला पार लगा दे वो। मैं कइसे आवंव तोरे द्वार, दाई मोला पार लगा दे वो। मोर डोंगा फंसे हे मझधार, दाई मोला पार लगा दे वो। मैं कइसे आवंव तोरे द्वार, दाई मोला पार लगा दे वो। कहाँ मैं आवंव, कहाँ मैं जावंव, नइ हे मोर सहारा वो दाई, नइ हे मोर सहारा। कहाँ मैं आवंव, कहाँ मैं जावंव, नइ हे मोर सहारा वो दाई, नइ हे मोर सहारा। मोर नैया खड़े हे मझधार। मोर नैया खड़े मझधार, दाई मोला पार लगा दे वो। मैं कइसे आवंव तोरे द्वार, दाई मोला पार लगा दे वो। मोर डोंगा फंसे हे मझधार, दाई मोला पार लगा दे वो। मैं कइसे आवंव तोरे द्वार, दाई मोला पार लगा दे वो। मैं कइसे आवंव तोरे द्वार, दाई मोला पार लगा दे वो। पार लगा दे, पार लगा दे, पार लगा दे, पार लगा दे, पार लगा दे। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।